शेर पक्का चांग गोठ खंडू खान शर खां असांजो प्यारो दोस्त डॉक्टर सजाद शर चूंडे उमाणी ख़ूबसूरत शायरी। दिलि चवे थी ॻोठ ॾे मोटी वञा, दिलि चवे थी ॻोठ ॾे मोटी वञा, चुल्हि में टांडा ॿरियल आहिनि अञा, कणिक सां भांडा भरियल आहिनि अञा, उफराटा भी तरियल आहिनि अञा, हथ अमड़ जा ठरियल आहिनि अञा। दिलि चवे थी ॻोठ ॾे मोटी वञा, दिलि चवे थी ॻोठ ॾे मोटी वञा। साग पासे खां सुकाए थई रखियो, गुड़ ज़रो ॿियनि खां बचाए थई रखियो, ढिग बुसरियुनि जो पचाए थई रखियो, ऐं मखण तंहिं ते सजाए थई रखियो, गेह सचो हथड़नि सां ठाहे थई रखियो, शीशो माखीअ जो लिकाए थई रखियो, पंहिंजे हथड़नि सां रिली ठाही अथई, खीरणी ख़ुशि थी खिली ठाही अथई, दाल मुङनि जी दिली ठाही अथई। छा अङण ते कांव ॿोले कोन थो, मूंखे वॾो भाउ ॻोल्हे कोन थो, हाणे जंहिंखे कोई रोले कोन थो। दिलि चवे थी ॻाल्हि अॼु दिलि जी मञा, दिलि चवे थी ॻोठ ॾे मोटी वञा। वाह जो पाणी लथो हूंदो वरी, सभिनी यारनि जो जथो हूंदो वरी, मेरी लोई ऐं खथो हूंदो वरी, पंहिंजो फेरीअ में मथो हूंदो वरी, ॿेर चोरीअ जा लिकाइण जो मज़ो, हथ मिटीअ में विञाइण जो मज़ो, वाट वेंदनि खे सताइण जो मज़ो, अॼु खणी ॿीहर उसूलनि खे भञा। दिलि चवे थी ॻोठ ॾे मोटी वञा, दिलि चवे थी ॻोठ ॾे मोटी वञा।